हम अगर सखी भाई तो उनका मौसी के बेटी सखी न है। गलती नहीं किनु कहा ना जा सारे ले गई ए सखी का हमनी के छोट रहनी सन त खेलनी सन कूदनी सन एके संगे खैनी सन पियनी सन एके संगे तूने के का होता रे सखी ऐसन बिना सुखले जाते हां एगो कहावत सुन ले बनी तेल पानी के कि गैया के कादू तो होत रहे त बायला के एथी फाटत एने हमनी के होता उ पूछता बुझाता कि मियां खलीफा सनी लियोनी के सब के रात दिन पूजा करेले से भक्त हलो साफ बुझाता त्रिशा कर मधु के मार्केट तोनिए के खइबस रे भाई ए सखी धीरे धीरे सियान भइनी सन पढ़ते लिखते एके संगे खेलनी सन कूदनी सन एके संगे कीत कीत बगे छूता चोर पुलिस सारा खेल एके संगे खेलनी सन मर मैदान भइनी सन एके संगे पानी छुअनी सन तारा बाबू संगे ठीक कहला हाडे बारा सरे भाई शादियों बियाह हो गई एके संगे ना अपना मर्द संगे अच्छा हाँ ससुराल गइलू एके संगे बर बेहुदा बारे सरे भाई है हम संतोष पागल ना ही मारब एक के फाट लगवा लहू फेंके एक बार में जे बुझात नहीं खतारा बड़ा दिन बाद ससुरा से फिर नैहर आके बैठल बनी सन एके संगे हां ये ठीक बा तनी अपना मर्द के बारे में ना बतौलू हा उ कैसन मिलल बा बोला बोला ए सखी का करेला उ ए सखी का हो का कही बोला ना हमर मरद त फौजी बारा अरे तब तो बड़ा धरावत होई काठी रे ए लबका सखी अब कुछ अपनो बारे में बतावा कि तोहर मरद कैसन मिलल बारे हां बोला हमर मरद के बारे में सुनबू हमरा मर्द के बारे में चाहे छोरा रहे तो ना बता ना बताओ सखी बताओ ना रहे तो छोरा ना हमारा भतार के विषय में पूछ ले लो अपना भतार के विषय में नहीं बताइबू अच्छा मोटकियो सखी के मन बा हाँ हमारो मन बा तो सुन ना ए तोहरे से कहतनी केहू से कही ह जान ए सखी हम लबरी झबरी ने हम तू बोलो ना ई हर मेहरारू के ऑफिशियल भाषा है कौनो बात एगो कौनो कही से कौनो से कही नु ई जरूर कही कि तोरे से कहतनी फलनिया के माई कोनो से कही है म हाँ अब उ फिर जाके अपना पेटेंट सहेली से कही फिर ओकरा जवना से ज्यादा बनत होई ओकरा से कही कि सब से सब कहिए स कि तोहरे से कहतनी केहू से कही हम पुलिस भी आ साचो ईमानदारी से कोनो कोनो से कहेली स ना ना बाकी केहू के जानता बिना पूरा जवार में बाकियो ना रह जाए यही से कहल जाला कि मेहरारून के एक छिपा भात पच जाए लेकिन हतियो चुकी बात पचे वाला नहीं ना हमार मर्दा हमार मर्दा हाँ ए सखी तहार मर्दा अरे वाह का हो उ त नतिया के बेटा ट्रैक्टर के ड्राइवर मिल गए ए सखी तब तो बड़ा हचकावत होई हो कथी अरे वाह जब लेओ के दिन आवेला हाँ बाप रे जोतनी करेला हाँ तस जोतेला पी के लागेला जोते हाँ जोतत जोतत बुझाला कि डरेर तूर के दोनों खेतवा एके में मिला के का जोत दिए सखी ए सखी जोता जोता तब तो पाक पाक कर देत हुई हो कहते बाबू बड़ा बढ़िया लय है गाना अरे लामा लामा घूंघट काहे को डाला कि छत पे सोया था बहनोई और मैं तने समझ के सो गई ओ मुझको राणा जी माफ करना गलती मारे से हो गई। ये डॉक्टर साहब
और अतिया कहतिया का कि रतिया के बतिया का कही रतिया के बतिया का कोहे डॉक्टर साहब दिन का के कुछ दे दी चला दी रतिया के बतिया का कही रतिया के बतिया का कोहे रतिया के बतिया का कोहे अरे कैलस जवानी में गा जानवा ले लो बड़ी दिलदार आदमी है डॉक्टर साहब हां आ सब कलाकारन के मान सम्मान हमेशा देत रहे नहीं हमली के बाकी वाली सब ईश्वर के कृपा बनल रहे हां आई डॉक्टर साहब चला दी डॉक्टर साहब बाप यही न हमेशा बारह हाय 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 कि रतिया के बतिया का कही रतिया के बतिया का कोहे रतिया के बतिया का हाथ कैलस जवानी में गा जानवा ए सखी का सखी अरे तब बेलना से बेलना से मरल सजनवा अरे तब बेलना से मरल सजनवा एगो चुमा करना लाभ मरल सजनवा एगो चुमा कायरी माय के हिले तो लागे बेटा कायरी माय के हिले तो लागे बेटा हो दुनो के बेटा कायरी माय के हिले तो लागे बेटा कायरी माय के हिले तो लागे बेटा हो दुनो के बेटा आसे मारो सजनवा एगो चुमा ला ला बेटा ऐसा मत करो अब बेटा कहता तो ई मत बुझियो कि छोट समझ के बेटा कहता हां ए घड़ी नौकन लइकवा सब अपना अपना महबूबा के बेटे कहता उहो बेटा कहता रही से घड़ी ढेर जगह हम देखनी है बाबू बेटा सोना ये सब चलता सोना राजा बस खाली सोना आ तनी सा सोना कहीं दूसरा जगह बतियात धरा जस्ते रोलो गोल के बाद व्यवस्था बनाता मैंने बुझत ना सके रोलो गोल नहीं है ओकरो से खत्म बा हां गलती ना नो ना कि पियवा जे घर में अरे घुसत जाम जा आवत के मारी के बन करे पाला चाचा चला देम कि नहीं इनका के एकदम चल जाई अच्छा पहले गोर लग के तब चला हां गोरला के हुमत बोल वाह वाह देखिए जे नेक व्यक्ति होला आए है जे नेक व्यक्ति होला नु हां वो खाना आवेला जब सामने तो सबसे पहले गोर ला के तब खाला चाचा से पूछनी है कि चला देम तो गोर लगत रहे कि हाँ पहले गोर ला के हां गोरला के घींच देम हाँ राम कामदेव बाबा के नाम लेके बाबा राम रही बाबा तो बाबा के पट्टीदारे डुरले कि पियाज घर में घुसत जब जा आवत के बारी के बन कर बीएन राम जी की ओर से तो हमरा के दी उनका के दे देनी अब हमरो के दी हेलो हेलो एक आदमी के होई तो हम थोड़े अनाउंस कराओ हाँ डीएन राम डॉक्टर साहब की ओर से 500 रुपया पुरस्कार मिलल बा एम कुमार हाँ जाए दी
पियावा जे घर में घुसत जब जाला आवते के बारी के बन कर